लोग तो कह दी कि वो चाचा के समान कहले और चाचा तो नपुंसक बड़े। या द व य से यशोदा, द से देवकी, व से वसुदेव जी, उस परिवार के आप हैं। कांड के का कहले मने इनका कांड के का नाम देव रहुआ इकरा कांड के अब इकर कांड है कि महाकांड तने बुढ़ौती में अपन जवानी के सजो के रखला बने एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद बराबर। बहुत बहुत धन्यवाद। पता रहा हम अजय हमरा बतू आ जइयो। हाँ जी अबे उनकर जन्मदिन रहला पवन के तो देखल खेसारी गए राती खान के घर में केक का है भैया भैया कह के गले मिलत रहलू आ फिर बिहार वाला माई बहन करता लो। नमस्कार प्रणाम रौरा देख रहल बानी खबर गाँव तक। हम बानी सत्येंद्र सिंह। अभी हमारा बीच में एगो ऐसन अतिथि बानी के दशक में भोजपुरी में दुगोला एगो शब्द होला। दुगोला के गोपालगंज सिवान छपरा के तरफ दुगोला के माने जन्म देवे वाला जब दुगोला के नाम आवे तो दुइये गो नाम आवे विजेंद्र गिरी है तपेश्वर चौहान। तो वो जोड़ी तब बिछड़ गई तपेश्वर चौहान जी हमने के बीच नहीं खी लेकिन ओहिमे के एगो अटूट जोड़ी के एगो हिस्सा विजेंद्र गिरी जी हमारा बीच बानी। सीधे तौर पर राहुल बहुत बहुत स्वागत करब अभिनंदन करब अपना चैनल। बहुत स्वागत बा अभिनंदन राहुल भी बा संगे संगे रहुआ दर्शक के प्रणाम करतनी दिल से धन्यवाद। जे भी देखत होके सुनत होके ओके हम बहुत बहुत प्रणाम करतनी आशीर्वाद के भी कामना रखतनी और तो विशेष स्वागत बा। भोजपुरी सरल साहित्य के माने चूँकि भोजपुरी के सरल साहित्य हम ऐसे कहतनी कि भोजपुरी साहित्य में सरलता पूर्वक यहाँ के सुनला के बाद लोग के अंदर चाहे वो घर के महिला होके चाहे बेटी होके चाहे बहन होके चाहे माई होके चाहे केहू भी होके पूरा घर भर के लोग हमने के याद बा जब डेक के जमाना रहत रहे वो बेरा 90 के दशक में यहाँ के सुनल जाओ आ सारा लोग सुने मेहरारू स्कूली गीत गावस तो वहाँ यहाँ से सीख के बड़ी मेहरारू गीत गावस राम विवाह से लेके सीता विवाह से लेके हर चीज़ के यहाँ के गौनी परिचय के मोहताज नहीं की विजेंद्र गिरी जी। वहाँ के बार बार कोटि कोटि नमस्कार प्रणाम अपना चैनल के माध्यम से धन्यवाद देव कि यहाँ के बड़ी किल्लत बा समय के यही बुढ़ौती में अपन समय देता नहीं बुढ़ौती में अपन जवानी के सजो के रखला बने एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद बराबर। बहुत बहुत धन्यवाद। पहले के देखी गाना बजाना और पहले के दर्शक में बहुत अंतर हो गई बा। पहले के गाना बजाना ब्यास के मतलब का होता रहे। ब्यास के मतलब लोग के माता बहन बेटी पतोह इस समझे कि ब्यास के हुआ होता गांव में तो ब्यास मतलब पारिवारिक प्रोग्राम उसमें लोग के बेटी चल जा पतोह चल जा माता चल जा दादी चल जा बाप महतारी सारा फैमिली बैठे कि ब्यास के मतलब इस सबके कार्यक्रम में एमे जाए के चाहिए। आज हमारा ये बुझाता है ऑर्केस्ट्रा में लोग अधिक चल जाता ब्यास में तनी हरकाहे रहता इसी का ऑर्केस्ट्रा में कम होने के हो जौन एमे हो जाता। सीधे तौर पर कहीं ना कहीं है बिहार न्यूज़ भी हमारे संगे आ गई बनी आ कहीं ना कहीं आज के दौर में अश्लीलता शब्द जौन बा जौना के लेके सारा लोग चिल्लाता कि अश्लीलता फैलता हमहू चिल्लाता नहीं हुओं के चिल्लाता नहीं रौरो चिल्लाता नहीं सब लोग चिल्लाता लेकिन अश्लीलता के व्यू मिलियन में काहे जाता केंगा जाता भाई वो तो कोनो भूत पिचास देखत नहीं के यही जगह लोगों ने देखत बाबा देखी लोग तो देखते बा। ओकरा बाद रउआ सबसे भी निवेदन बा यूट्यूबर वाला लोग से चैनल वाला लोग से मीडिया वाला लोग से कि रउआ लोग सबसे पहले ये चीज़ के खोजी वाला काम बंद कर देती ना तो सबसे उत्तम ये बात से होत कि ना रउआ खोज के ले अती ना लोग देखित ना उजागर होत ना लोग व्यूअर बढ़ित। तो रउआ लोग भी थोड़ा ध्यान दी कि अच्छा कहाँ जुगाड़ बा अच्छा कहाँ चीज़ बा ओकरा के भी हम बाहर करी। जी यहाँ के भी कहल बड़ी जायज बा चूँकि एगो गीत निकल रहा बहुत पहले कि देवरा कटले बगाल तत्काल हो तो बड़ा इलेक्ट्रिक जमाना ना रहे वो से वो वायरल ना भइल। आज तनी मनी कुछ होता तो इतना ना वायरल हो जाता इतना ना पेज पर चल जाता कि वो चारों ओर बिखर जाता। तो कहीं ना कहीं यूट्यूब सोशल मीडिया फेसबुक पेज चाहे हम हो कि चाहे केहू हो तो ओहिमे हमनी के सब केहू के हाथ बा ओकरा के बढ़ावे में। जैसे अभी हम कहनी है कि व्यू तो व्यू जब डलेबे ना करे तो व्यू के आई तो यहाँ के कहल जायज बा। अब हमनी के बात थोड़ा सा कहल जाए कि अश्लीलता में जौन बात उनके जब हमनी की चर्चा कहे दिल में अश्लील के विशेष हमारे कोनो एथी ना रहेला लेकिन अश्लील सलील के आगे ही बात कही जाए तो ठीक रहे चूँकि जब अश्लीलता आला आदमी के लगे अश्लीलता क्या बतियाल जाए। अब मान ली कि बड़ा भोजपुरी साहित्य के रोल सजो के रखनी
भरत शर्मा जी बानी, गोपाल राय जी बानी, चाहे जे भी लोग बा भोजपुरी साहित्य जगत के, उ भिखारी ठाकुर के से आस लेके, महेंद्र मिश्र से आस लेके, ई लोग जियत जुगत प्रमाण बा। ओइमे रौरो एगो बानी। तो रौरा ऐसा नहीं बुझात कि भोजपुरी के जौन धरोहर बा हमनी के ई कहीं ना कहीं खतरा बा, एकरा के भोजपुरी के जौन के माई कहल जाला एकरा के लोग लसारता, छिया तो बसिया लेदर करता। ई बात रहो बिल्कुल सही बा। भिखारी ठाकुर जी हमनी के आदर्श, हमनी के धरोहर, जकरा मार्गदर्शन में हमनी के कलाकार के चले के चाही। देखिए भोजपुरी के भिखारी ठाकुर जी एगो नाच के पार्टी चलावे वाला। भिखारी ठाकुर तो कोनो आर्टिस्ट, कलाकार, सिंगर आ हीरो ना रहले, एगो नाच के पार्टी चलावे वाला रहले, एगो नाटक करे वाला, ड्रामा करे वाला रहले, जेकर इतिहास के पन्ना में नाम लिखा गईल राय बहादुर भिखारी ठाकुर, जेकर माने कि पुण्यतिथि मनावल जाला। बड़े बड़े लोग, नेता लोग, मंत्री लोग, अच्छा लोग जाके सम्मानित करेला। वो जी आयोजन होला, उनकर भाषा, उनकर नाटक आज स्कूल में भी पढ़ावल जाला। देखिए उ आदमी कहाँ ले गई। आज वो भिखारी ठाकुर के, महेंद्र मिश्रा जी के, फागू पांडे जी के मरला पर कितना दुख होत हुई। अरे जे चल गई भगवान के दरबार में, आत्मा रोवत हुई, वो लोग भगवान के दरबार में चल गई, लेकिन वो जी जाके भी वो लोग चैन से ना हुई। जितना चैन से एजी रहे लो, वो जी बेचैन से रहतु। लेबला के कलाकार के भइला से कितना चोट लागत हुई। जब हम कितना एकरा के पीरो के, सजो के, एकरा के जोगा के रखले रहनी, जौना चीज़ का हमार पीढ़ी, हमार जनरेशन, हमार भोजपुरी भाषा बोले वाला हमारा कलाकार दल, ई कहाँ गर्त में ले जाके एकरा के मिला दियल, नर्क में डाल दियल, जाने के स्वर्ग में हमने के रखले बनी। आज भोजपुरी देखी। और दूसरा बात कि श्रोता के भी कुछ में अहम भूमिका ऐसे बा कि ऐसा लोग के मान लेता नहीं, कीड़ा मकोड़ा के एगो माछी अगर थाली में पड़ जाती है तो वो खाना निकाल के फेंक देता नहीं। ई सारा ई खाना में गंदगी गिर जाता, तो एक वो काहे नहीं कि फेंक देते निकाल के। 5 लाख में जाता लो पवन खेसारी। हाँ 5 लाख में जाता लो, लड़ता लो कुकुर खाने। लड़ाई पे का कहे मने, ई लो मने काहे लड़ता, का मने के लोग के लड़ाई के काम मने ई बा। ई लड़ाई नहीं के लो लड़त, ई लो अपन भलाई करता। ई लड़ाई थोड़ी है। कैसे भलाई, कैसे कोई भलाई ये से कहते मार्केट में रहल जाई, उ सब सेटिंग बा। सेटिंग में दोनों जना के सेटिंग बा। जे तू अतवार के करी है या हम सोमार के, आ 2 दिन रुक जा, तनी कुछ भी उठ जाए दो, तू हमरे कह, हम तरह के कह दे। बाकी हमने के अपन रात में मिल लिया जाए कहीं बाग बगीचा में, जन्मदिन पर तरह हम आ जाए, हमरा बतू आ जाइए। हाँ जी, अबे उनकर जन्मदिन रहला पवन के, तो देखे खेसारी गए राती खान के घर में केक का है, भैया भैया कह के गले मिलत रहे लो, आ फिर बिहार वाला माई बहन करता लो एक दूसरे। तो ये अरे दादा, मेरे चाचा के समान है, पिता के समान है, वो मेरे छोटे भाई के समान है, तेरा ही नहीं के। अब रह गल के भी उठावे के बाद, अबे में जितना दोनों पट्टिए में दल बा, बारात जाना के कहल जाला। तब बारात कौन चीज करेला? बारात खाए जाला, बारात हल्ला करे जाला, बारात नाच देखे जाला। तो ऊ बेचारू दोनों आदमी दुल्हा होंगे, आई जाए हो जाए जे करते बरती आले को कौन भइलू बा? भोजपुरी में लोग लड़हरवा कहेला, ते लोग कौन भइलू बा बाराती के जी। अच्छा तो ये बताइए सोहर के लगे लोग काहे मन लड़ता? देखी सोहर तो हमने के संस्कृति है। केहू के घरे लड़का होला, उ चाहे भगवानों के अवतार भइल हो तो सोहर रोजी भइल बा। आज भी गावल जाला, जन्माष्टमी मनावल जाला तो सोहरे खातिर मनावल जाला, रामनवमी मनावल जाला तो सोहरे खातिर मनावल जाला। तो केहू के घरे लड़का होला, हमरा घरे, रुबरा घरे, दूसरा के घरे, सबकरा घरे सोहर होला। सोहर कौन नया प्रोजेक्ट बा? तो ये लोग के विवाद करे में कारण बा। मान ली कि अब केहू कहते तारा घरे सोहर ना होई, ई तो डांस रा पेले ना कटाक्ष करता लोग। तो लड़कवा होके में देरी बा, लड़का ने के तो कहे के मतलब रहुआ लड़का ने के रहुआ घरे सोहर ना होई। अरे दादा, ई जब सोच रही राय बढ़ले बा, आपस में कोनो बगावत होइए नहीं, सीधा मौगा ने के लोग कहत, माने घुमा फिरा के कहत, घुमा फिरा के कहत लोग। हमरा को तो केकरा के रहुआ कहते राउट कलाकार और और भाई हो, ये हमारे बाप के समान है, चाचा के समान है। तब फिर तो राउट बापे या चाचा भाई है ना, वो टाइप के हो गई बा, तो इज्जत तो रउरो जाई।
लोग तो कह दी कि वो चाचा के समान कहले और चाचा तो नपुंसक बड़े, बताएं और भाई तो नपुंसक बड़े, लोग कह दी कि ना तेकर डर बा। ना तो को लाजे है नहीं खे, सारा लाज है घोर के पी गल बोलो एथी बाबा। एगो है तानिया नाम के एगो लड़की बड़ी, तानिया झाम को नाव। तानिया उ नहीं खे, उ ताड़ुका झा ह, ताड़ुका झा। ए महाराज ताड़ुका झा कहत नहीं, उ जे उल्टा बोला तो क्या ताहिने क्लास लेती है, तो ऐसे डर नहीं लगत रहुआ। हमरे से कौन डर रहा, कौन कला समर लेवे जाई। दुका दुका कहे लगत या आके पेटी में बेचारी। अब हमारा के का कह देता, हमारा के चेक करे वाली है ना क्या, हम चेक करे जाही अला नहीं, तो हमरा के कौन क्लास करी। उ जना क्लास में पढ़ती है ओकर प्रिंसिपलों को हम देख ले बनी, बोलो लो छात्र रहल बराउ। तब हमरो तो शिक्षा बा, वो 5,000 वैसन वैसन तनिया झाइसन कुल कलाकार बड़े, आ हम कुल के भिड़ा दी तो दादा हो दादा। तो ये मत समझिए तनिया कि मैंने यहाँ का छोट मोटा आदमी नहीं की तरह ऐसा 5,000 यहाँ कहत नहीं कि चेलिन एने ओने घूमत तरी से वो गावेली सो आ यहाँ के चेलिन बाड़ी से तो तनी गावत ठीके ठाक हो सा, काला काला ठीके होई। रात में यहाँ के कार्यक्रम होला, दिन में यहाँ के दिन के रात, रात के दिन बनावेला। चूँकि एगो बहुत बड़ा त्याग और बहुत बड़ा परिश्रम करे वाला विजेंद्र गिरी जी के संग हमनी के बानी सब पर चर्चा करतनी सन। 5-6 भाई में सबसे छोट बनी शायद यहाँ के, आ यहाँ के बड़ा लम्हर कहानी रहल बा, बहुत ही कष्टमय जीवन रहल बा। आज भले हमने के हे बड़का बड़का इमारत वालों देख रहल हो, बड़का बड़का कुली है लोग गिफ्ट उपहार सील सीरीज कुली लौकता। ए सील सीरीज ए शीशा ए कांच के नीचे जौन डबल कशीस बा, जौन कष्ट बा, जौन ई बा तौन जौन बात उनके जे हमने के नेक्स्ट वीडियो में कबो मौका मिली जब तनी लगन थाकी तब हमने के चर्चा कर ले बाबा से जरूर बात करब, यहाँ के जीवनी के बारे में चर्चा हुई। अभी फिलहाल भोजपुरी में गोजा गोजी चलता तो वही पर हमने के चर्चा करते रहनी सन। बाबा जौन बात गुनगुनाए से थोड़ा सा मना करो तनी, समय आई तो हम पूर्ण बनाए, अगर जरा जौन उखाड़े के बतन उखाड़ ले। एक बारे में का कहब? अब उनका ई तो उनका के धन्यवाद कल जाई कि माने देश खातिर समर्पित बाड़ी, एक तो धन्यवाद कल जाए, महान बाड़ी, समर्पित बाड़ी। एक जौन उखाड़े कोई कह ले हम सब बनाए सब कराए, तो महान आदमी है भाई, देश के लिए कुछ तो उसका तो इतिहास रहेगा भाई, किसी को अपने दरवाजे से नहीं हटाई, सबका मान सम्मान। मानिए कि कई जन्म तक उसका कीर्ति रहेगा इस दुनिया में, जो वही एक महान, एक झांसी की रानी थी जो लड़ाई लड़ी, उसका इतिहास बना। एक ये झा हुई जो लड़ाई लड़वाई, लड़ी नहीं लड़वाई, तो इतिहास तो बनी। तो दुकान जादू बाड़े उहो देखत नहीं, ओकरा पकावत रहे ओकरा पकावत रहे, दोनों जना एकदम कुकरौची के खेल खेलत लो। बताई ना कौन जादू? तूफानी लाल यादव व तानिया झा, ई लोग आपस में बने देखत नहीं कि उनका पकावत रहे उनका पकावत रही, माने ई का मन करता लो का ई लोग एकरा कहे लोग। अरे भाई तो इहो लो अब मान लेता नहीं जे खेसारी जी और पवन जी के देखा थे कि लोग कहीं इहो लो शुरू कैले हो के माने मिला जुला कर वो तक इहो दुनिया कराई। हाँ अभी सोचत हलो जे शायद हो सकता जे कलाकार ना बनल जाओ, तो विवादित काम करे के, चाहे दुनिया के कोनो कुकर्म करे के होके उ करे के। अब तूफानी लाल यादव बताई, एक तो यादव, दूसरे में तूफानी, दोनों बाप रे बाप। अच्छा काम में तूफान मचाओ के चाहिए। यादव आप हैं, उस टाइटिल का तो गरिमा रखिए, यादव है। कितना सुंदर टाइटल है, यादव। देखिए तीनों शब्द में क्या है, य से यशोदा, द से देवकी, व से वसुदेव जी, उस परिवार के आप हैं। काम ये है, ये झा जी है, ब्राह्मण है। देखिए ये झा ब्राह्मण न होगी वो लड़की, जी बोल। उनका कर्मकांड देखिए, ब्राह्मण लोग पढ़ाई करके कर्मकांड कराते हैं, बनारस में पढ़ते हैं। आई देखिए पढ़ले कर्मकांड, ये कांड देखिए, ये कांड के का कहल जाए, माने इनका कांड के का नाम दियो देवड़ोगा। इकरा कांड के, अब इकर कांड बा कि महाकांड बा? बुझी ना, कांड ना महाकांड बा। एकरा के हंसी हमनी के देखी भोजपुरी साहित्य के इतना ना लोग धरातल में ले जाता कि अपना सातल में ले जाता कि दिमाग मने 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 का कहल जा, कुछ कहल जा तो कम बा। अंत में का कहब हमरा चैनल के माध्यम से इनका लोग खातिर कुछ 2-4 शब्द बताई जे मने
छिहत्तर लेदर कोई बोले देखी जे भी काम करता उसे हम निवेदन करब कि कुछ अच्छा कइल जाओ, अच्छा सोचल जाओ। हमनी के कौना स्टेट में जन्म भइल बा, हमनी के भोजपुरी भाषा मातृभाषा ई बल्कि दादी भाषा कहल जाए तब वो कम बा। जैसे कि दादी सिखौले बड़ी, पापा कह, मम्मी कह, भैया कह, चाचा कह, ई दादी भाषा ह। तो ई जे ई कुल छीछा लेदर कैले बहुत हम निवेदन करब कृपया अब थोड़ा छोड़ दिहल जाओ। अब भोजपुरी के बहुत अपमान भइल, एकरा खातिर हम निवेदन करतानी, पैर पर गिर के हम माफ़ी मांगतानी जे दादा अब बख्शल जाओ, भक्त लोग के छोड़ल जाओ। ये लोग के कोनो अवतार बा, अब राक्षस का कहीं अब भगवाने कह के गोड़ लगतानी जे भगवान अब बकस दिहल जाओ भोजपुरी के। अच्छा कुछ कल्याण वाला काम हो को, ठीक बा। अपने जौन मन करी तौन करी या कराई, ई के से कहला के का जरूरत बा करे को के अभी फिलहाल राउर कार्यक्रम लगातार हो रहल बा। बिल्कुल 30 दिन बा। ई जितना भौंकत रहे भोजपुरी में, जितना भौंका वाला बा लोग, ठीक बा। 3 दिन पहले एगो करे लो ई लो 3 दिन पहले रोज खाली है बालू। ई लो लेटरिंग में जाला तब वो कहले जे कार्यक्रम बा। झूठ है। अरे फोन कर जाए कहाँ है तो लंदन में है, कहाँ है तो जापान में है, अब बड़े लेटरिंग में। अब बुझी भोजपुरी साहित्यकार लोग के अब का यहाँ के कहीं आ का हमने के कहीं सन श्रोता लोग का कहता आ यही के सुन के वो लोग खुश बानी, टीआरपी मिलता। तो एक खातिर अब का कहल जाई। अंत में हम अपना चैनल के माध्यम से रुआ लोगन से निहोरा करब कि बकस दी लोगन भोजपुरी के आ खबर गाँव तक आ यही देखी बी न्यूज़, बिहार न्यूज़, सुधीर भाई हमारे संगे बानी कैमरा पर। आ हमने के बीच में अतिथि के रूप में, पाहुन के रूप में गिरी बाबा रहनी हो। आ यहाँ के बारे में, यहाँ के जौन 60 जीवनी हमने के एगो लेके दूसरा वीडियो में आयम सो। तब तक खतरा हमने के रोवालों से विदा लेम सोन। आ एगो छोटहन ब्रेक के बाद रोवालों से भेंट हुई। तब तक खबर गांव तक देखत रही। ये वीडियोवा के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी ताकि कुछ आगे भी जाओ आ ओइजा उनका लोग लगे जरूर पहुँच जाओ जरा बारे में हमने के चर्चा करत रहनी हसन। तो नमस्कार, प्रणाम।